जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। रिपोर्ट में आप लोग के हम बतावे जा रहल बानी कि अश्लीलता के खिलाफ लड़े वाले मगहिया जवान जौन की गिरफ्तार हो गए बारे लोग। जी हाँ भाई लोग, आप लोग के बता दी कि रायपुर यानी कि छत्तीसगढ़ से मगहिया जवान समर सिंह राजपूत और गौतम सिंह राजपूत गिरफ्तार। दोनों ने जीतन राम मांझी के बारे में शब्द और जाति सूचक वाला वीडियो पोस्ट किया था। जी हाँ भाई लोग, ये मानल जाता और इनका पर जौन की SC/ST के एक्ट के तहत जौन की पुलिस गिरफ्तार कैले बाटे। और जितना लोग भी कह रहे बा खेसारी के वजह से भइल बा, तो बिल्कुल खेसारी के वजह से नहीं भइल, खेसारी के कारण मगहिया जवान गिरफ्तार नहीं लोग भइल। आप लोग के बता दी कि पवन सिंह के नया गाना आप लोग के जौन की जल्द ही सुने के मिली। जैसा कि आप लोग देख रहे हैं कि पवन सिंह का वीडियो कॉल पर आर्या शर्मा और विजय चौहान के साथ नया गाना के लेके बात कैले बारे। जी हाँ भाई लोग, तो यही रिपोर्ट में बतावे आए रही कि मगहिया जवान जौन की गिरफ्तार हो चुकल बारे। तो अखिलेश कश्यप एगो पोस्ट डालने बारे जे खेसारी लाल यादव के राइटर हवे। वो लिखा तारे कि पाप का घड़ा जब भर जाता है तो फूटता जरूर है, धन्यवाद बिहार सरकार। जी हाँ भाई लोग, तो आप लोग के का कहनाम बाटे मगहिया जवान की गिरफ्तारी पर और पवन सिंह के जौन की नया गाना आप लोग के बीच जल्द आवे लबा। अपन राय कमेंट में बताई जाए। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक कीजिए, शेयर कीजिए। जय भोजपुरी।